Doordarshan Kendra Jammu is inviting application for dance audition for B grade in classical, major dance tradition and folk dance forms. Interested candidates residing in Jammu region may apply. Application form is available at Prasar Bharati website http://prasarbharati.gov.in/program-guidelines. Forms may also be collected from Doordarshan Kendra Jammu during office hour between Monday to Friday. Duly complete form may be submitted physically or by post at the address: Director, Doordarshan Kendra Jammu, Tali Mode, Old Janipur, Jammu, PIN 180007. Last date for submission is 25th of July 2023 by 6 p.m. If artist is desirous of being auditioned in more than one form of dance style, he or she will be required to apply for it on separate forms. For information regarding audition, candidate may contact on telephone numbers 7005460396 or 9469212381 during office hours from Monday to Friday. नमस्कार दोस्तो, जि'यां कि तुस जानदे ओ कि इंसान गी जिंदगी च तरक्की करने आस्तै मती सारी चीजें दी लोड़ पौंदी ऐ ते मार्केट च ऐसियां चीजां औंदियां बी रौंह्दियां न, जिंदे च मोबाइल इक ऐ। मोबाइल इक ऐ, उस्सै मोबाइल च गुण बी हैन ते दोश बी। जेकर अस गुणें गी अपनागे तां जिंदगी च तरक्की करगे ते जेकर अस ओह्दे अवगुणें गी अपनागे तां जिंदगी दा विनाश करगे। आओ, इस्सै उप्पर आधारित इक लघु नाटक दिखचै, अज्जै दा मोबाइल। आओ दिखचै। ओ अ'ऊं गै अज्ज दा हिंदुस्तान ते अ'ऊं गै अज्ज दा 4G mobile, 4G mobile, 4G mobile. में ते मेरे साईं ज्हारां हिंदुस्तानी मुड़े ते कुड़ियें मुंडी डींगी कीती दी ते मोबाइल दित्ते दे कन्नै दे हेठ ते बिजन हेलमेट दे स्कूटर ते मोटरसाइकलें उप्पर चली जा करदे। T, T. ते फ्ही गरम उं'दे एक्सीडेंट होई जा करदे न। ते माऊ बब्बै गी परेशानी सै बक्खरी होआ करदी ऐ। इस्सै दी बजह कन्नै मेरे बी मते हारे एक्सीडेंट होई चुके दे न। बड़ी मुश्कलें जिंद बची ही। हून तू खुश है ना? ओ भैया, ओ मैं बड़ा खुश आं। ओ तुंदे रोज एक्सीडेंट होने चाहिदे। ओ जेकर नेईं होङन तां मैं करांग। ओ तू सिखाई मिगी ब्लू व्हेल गेम खेढना, जिसी खेढियै मेरे केईं दोस्त ते केईं भ्राऽ मर गे। मैं बी पागल होआ दा, मेरा बी कोई पता निं, मैं बी किस चाल्ली मरी जां। ओ भैया, भैया, ओ एह् ते किश बी नेईं, ओ एह्दे कोला बी बड्डियां बड्डियां गेमां आनंग। ओ तुस खेढेओ, ओ मरेओ, ओ मरेओ। तेरी बजह कन्नै मैं 12वीं च त्रै बार फेल होई आं ते सुभाष चाचू दी मार बक्खरी, बेड़ा गर्क जा तेरा। ओ तूं फेल होई आं? ओ मैं ते पूरे हिंदुस्तान गी फेल करना चाह्न्ना। अज्ज मैं 24 सालें दा होई आं, लेकिन मिगी कोई गेम निं खेलन आंदी। ना मिगी फुटबाल आंदा, ना मिगी क्रिकेट आंदा, ना मिगी हाकी आंदा, मिगी किश बी निं आंदा। सब तेरे वजह कन्नै, सब। अज्ज जाना खाना मिगी आखदा ऐ, "ए बच्चू, इधर आ, ओ बच्चू, उधर जा।" तां ते निक्के निक्के बच्चे तुगी चंडां मारी जंदे होगे। हां, मारदे ने। ओह, लानत ऐ तेरी इ'यै नेही जवानी उप्पर। ओ चूहे, भैया, ओ तुई गेमां कि'यां खेढन देआं? ओ तू गेमां खेढियै फिर मेरा की होग? हाय, हाय। पापा! हे मेरे परमेश्वरा, हून में केह् आखङ? एह् ते दिनै दा जनानियें तस्वीरां दिक्खी दिक्खियै मरी गेआ मोआ। ओह् नेईं चाहिदा असें एह् नेहा मोबाइल, ओह् नेईं चाहिदा असें एह् नेहा मोबाइल, ओह् नेईं चाहिदा असें एह् नेहा मोबाइल। ओह् ठीक आखा करना तूं, नेईं चाहिदा असें एह् नेहा मोबाइल। इ'यै नेहा मोबाइल साढ़े हिंदुस्तान गी कमजोर करी ओड़ग ते अस निं चांह्दे कि साढ़ा देश कमजोर होए। नेईं चाहिदा इ'यै नेहा मोबाइल, नेईं चाहिदा इ'यै नेहा मोबाइल। बिल्कुल ठीक आखा करदे ओ तुस, तां भन्नो इस मोबाइल गी। हां ते भन्नो इस मोबाइल गी। ते बैठे दे कैल्ली ओ? उट्ठो, भन्नो इस मोबाइल गी। भन्नो इस मोबाइल गी, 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 भन्नो इस मोबाइल गी। में आं अज्ज दा हिंदुस्तान ते में गै आं अज्ज दा 4G mobile, 4G mobile, 4G mobile. ओह् मोबाइल जिसने सारे हिंदुस्तान दा बेड़ा गर्क करियै रक्खी ओड़े दा हा। पर अज्ज साढ़े हिंदुस्तान दा हर बच्चा, नौजवान ते बजुर्ग इस गल्ला गी बड़ी चंगी चाल्ली समझी गेदा ऐ जे इस 4G mobile दे फायदे केह् न ते नुकसान केह् ऐ। की भैन जी, तुं'दा केह् ख्याल ऐ? में जरूर आखङ ते में सारे हिंदुस्तान गी दस्सङ कि मेरे घर च दो गै मोबाइल फोन न, इक मेरे कोल ते इक मेरे घरै आह्ले कोल। ते एह् मेरी कुड़ी ऐ ते एह् मेरा मुड़ा ऐ। में रोज दिन च 1.5 घैंटे आस्तै गै अपनी कुड़ी गी ते 1.5 घैंटे आस्तै गै अपने मुड़े गी मोबाइल दिन्नी आं, ताकि ओह् नेट च अपना सारा पढ़ाई लिखाई दा कम्म करी लैन। ते अज्ज मेरी कुड़ी ने 12वीं च 95% मार्क्स ले न ते मेरे मुड़े ने ग्रेजुएशन च 99.5% मार्क्स लेइयै टॉप कीता ऐ। हुन तुस गै दस्सो कि बच्चें गी मोबाइल देने दा मेरा एह् तरीका स्हेई ऐ जां गलत ऐ? स्हेई ऐ, स्हेई ऐ, स्हेई ऐ। बिल्कुल स्हेई ऐ। अच्छा बच्चा, तू दस्स, तू केह् आखना चाह्न्ना ऐं? अ'ऊं दस्सना सारें गी। अ'ऊं मोबाइल लेइयै बजारें च चलदा हा ते केईं बार नालियें च बी डिग्गेआ ते केईं लोक मिगी चंडा मारी निकली जंदे ते केईं मिगी मुंडा मारी निकली जंदे। लेकिन हून में समझी गेआ ते तुस बी समझो, बजारें च मोबाइल इस्तेमाल करना बंद करो। तुस गै दस्सो कि में स्हेई आं जां गलत? शाबाश ऐ मेरे बच्चू, शाबाश ऐ। तू बिल्कुल स्हेई कीता ऐ। तू ते केह्, हर माह्नू दा इ'यै फर्ज होना चाहिदा ऐ। में सारे हिंदुस्तान दे बच्चें गी आखना चाह्ङ जे बजारें च जाना होऐ तां कदें बी मोबाइल दा इस्तेमाल नेईं करो। इद्धर मेरी धी रानी बैठी दी ऐ। ओह्, एह्दा ते नमां-नमां ब्याह् बी होए दा ऐ। धीए, तू केह् आखना चाह्न्नी ऐं? उट्ठ, शाबाश ऐ, शाबाश ऐ धीए। में तुसें गी सच्च सनावां? सनाओ। एह् मेरा घर आह्ला ऐ। जदूं दा मेरा ब्याह् होआ ऐ, अदूं दा एह् फोन छड्डदा ई नेईं ऐ। 24 घैंटे फोन, 24 घैंटे फोन। पर हून इसी अकल आई गेई ऐ। हून एह् फोना दा स्हेई इस्तेमाल करदा ऐ। एह्दे कन्नै साढ़ा परिवार बी खुश ऐ ते मेरे बच्चे बी खुश न। एह् शाबाश ऐ। ओ तुस ते म्हेशा गै ठीक होंदे ओ। ओ गलत ते अस गै होन्ने आं, पर हून अस बी ठीक होई जागे। हां, शाबाश ऐ। भ्रा जी, हून तुस ठीक आखा दे। मी पैह्लें सैल्फी लैने दा शौक बड़ा हा, लेकिन हून में समझी कि सानूं सैल्फी नेईं लैनी चाहिदी। हां, तुसें ठीक आखेआ। सैल्फी लैना केईं बारी बड़ा गै रिस्की कम्म होई जंदा ऐ। मते हारे लोक केईं बारी प्हाड़ें उप्पर, समुंदरै दे कंढे ते जां फ्ही होर केईं मती हारी पिकनिक थाह्रें पर जाइयै अपनियां सैल्फियां लैंदे न। केईं बारी ओह् खतरे च बी I जंदे न। कुसै पुलै पर जाइयै जां उच्ची प्हाड़ी पर जाइयै इ'यां लमकोई-लमकोइयै, लमकोई-लमकोइयै सैल्फियां लैना कदें-कदें खतरे आह्ली गल्ल होई सकदी ऐ। जित्थै बी खतरे आह्ली गल्ल होऐ, उत्थै कदें बी सैल्फी नेईं लैनी चाहिदी। अच्छा भैने, तूं केह् आखना चाह्न्नी ऐं? मेरे कोला बी इक बड़ी बड्डी गलती होई ही। हैं? गलती? केह्ड़ी गलती? में इक बारी माल च गेई ही। आओ, दिक्खो। अच्छा। बेबी! में ते सारे हिंदुस्तान दी भैनें गी एह् आखना चाह्न्नीं कि मोबाइल घट्ट चलाए, क्योंकि मोबाइल ज्यादा जरूरी निं ऐ, बच्चा ज्यादा जरूरी ऐ। हां, ठीक लाया तुसें। माल च जाओ जां कुसै होर थाह्रै पर जाओ, अपने बच्चे दा ध्यान रक्खो। मोबाइल ज्यादा जरूरी निं ऐ, बच्चे ज्यादा जरूरी न। में अजें बी तुसेंगी इ'यै गल्ल आखङ, जेकर तुसेंगी खुशी चाहिदी ऐ तां इ'यै लेह् कम्म नेईं करो। जेकर इ'यै लेह् कम्म करगेओ तां सारी उमरी आस्तै पछतांदे गै रौह्गेओ। पछतांदे गै रौह्गेओ, पछतांदे गै रौह्गेओ, पछतांदे गै रौह्गेओ। अज्ज साढ़ा हिंदुस्तान तरक्की दी राह पर चला करदा ऐ। साढ़े देशा दे मकामी प्रधानमंत्री होर बी साढ़े देशा दी तरक्की चांह्दे न। होर ते होर, साढ़े देशा दे सारे विपक्षी दल बी देशा दी तरक्की चांह्दे न। ते में आं 4G mobile, 4G mobile, 4G mobile. Mobile राहें में बी देशा दी तरक्की च अपना बड़ा बड्डा योगदान देई सकना। मोबाइल राहें कंट्री गी इक नमां डिजिटल इंडिया देई सकना। तुस बस स्हेई तरीके कन्नै इस्तेमाल करो। जय डोगरी, जय डुग्गर, जय हिंद। जय हिंद, जय हिंद, जय हिंद। सबसे पहले अपने सेट टॉप बॉक्स के रिमोट से मेन्यू दबाएं। उसके बाद इंस्टॉलेशन में जाएं, फिर स्क्रीन पर दिख रहे टीपी लिस्ट को सेलेक्ट करें और फिर फ्रीक्वेंसी 11090 मेगाहर्ट्ज, symbol rate 29500, polarity V save करके सेव का बटन दबाएं। इसके बाद स्क्रीन पर दिखाई गई सभी फ्रीक्वेंसी और सिंबल रेट को आप इसी प्रकार से सेव करें और फिर सर्च करें। ध्यान रखें कि आपको अपनी डिश को नहीं हिलाना है। तो लीजिए, अब आपका डीडी फ्री डिश का सेट टॉप बॉक्स तैयार है आपको पहले से भी ज्यादा चैनल्स के मजे देने के लिए, और वो भी बिना किसी मासिक शुल्क के। लेफ्टिनेंट गवर्नर होरें आध्यात्मिक अमरनाथ यात्रा गी श्रद्धालुएं आस्तै सुखद बनाने लेई लगन ते तनदेही कन्नै बिजन स्वार्थ कम्म करने आह्ले सभनें लोकें दा आभार प्रगट कीता। जम्मू दे भगवती नगर आधार कैंप थमां अज्ज 6684 यात्रुएं दा इक होर जत्था पवित्र गुफा लेई होआ रवाना। हुनै तोड़ी 2,26,000 थमां बद्ध श्रद्धालु करी चुके न बाबा बर्फानी दे दर्शन। केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें मानतलाई दे योग केंद्र दे कम्मै दा लैता जायजा। आखेआ जे एह् म्हत्तवपूर्ण केंद्र तौले गै खोह्ली दित्ता जाग लोकें लेई। ते मुल्खा दे हर ग्रां च कायम कीते जाङन आयुष्मान चौपाल, आखेआ केंद्री सेह्त मंत्री डाक्टर मनसुख मांडविया होरें। नमस्कार, डोगरी खबरें दे बुलेटिन तुंदा स्वागत ऐ। ते हुन खबरां विस्तार कन्नै। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें सभनें लोकें दा आभार प्रगट कीता जेह्ड़े श्री अमरनाथ यात्रा गी श्रद्धालुएं आस्तै सुखद बनाने लेई निश्चय ते लगन कन्नै कम्म करा करदे न। अपने अवाम की आवाज़ प्रोग्राम दी अज्ज 28मीं कड़ी च बोलदे होई लेफ्टिनेंट गवर्नर होरें आखेआ जे एह् आध्यात्मिक यात्रा सभनें लेई दया ते करुणा दी परंपरा दा प्रतीक ऐ। उ'नें आखेआ जे एह् पवित्र यात्रा असेंगी मनुक्खा दे सम्मान, समाजिक बरोबरी ते न्यांऽ पर आधारित जम्मू कश्मीर दे शानदार भविक्ख दे निर्माण लेई प्रेरित करदी ऐ। उ'नें दस्सेआ जे जम्मू कश्मीर प्रशासन गरीब ते समाज दे कमजोर तबके दे लोकें दी भलाई लेई कम्म करने आस्तै वचनबद्ध ऐ। उ'नें दस्सेआ जे प्रधानमंत्री आवास योजना बेजिमीं लोकें जमीन ते मकान देने आह्ली म्हत्तवपूर्ण स्कीम जीवन दे स्तर च सुधार करोग ते कमजोर तबके गी सशक्त बनाग। एवं सेवा कार्य में जुटे लोगों से बातचीत के दौरान एक बात साफ नजर आती है, भाषा भले ही अलग हो, लेकिन सनातन आस्था की बुनियाद एक है। तमाम रास्ते अंत में आकर बाबा बर्फानी के दर पर एक हो जाते हैं। इसलिए यात्रा का संबंध सिर्फ तीर्थ का पूर्ण होना नहीं है, बल्कि मैं का मिट जाना भी है। अमरनाथ श्राइन बोर्ड और प्रशासन का पूरा प्रयास है कि सभी श्रद्धालुओं को यह आध्यात्मिक अनुभव सुखद हो। जम्मू दे भगवती नगर आधार कैंप थमां अज्ज बडलै सख्त सुरक्षा प्रबंधें तैह्त 241 मोटर गड्डियें च 6684 यात्रुएं दा इक होर जत्था श्री अमरनाथ जी दे दर्शनें लेई कश्मीर रवाना होआ। दूरदर्शन संवाददाता खुर्शीद पाडरू ने दस्सेआ जे इंदे चा 3686 यात्रु यात्रा दे पारंपरिक आधार कैंप नुनमल पहलगाम लेई ते 2998 यात्रु बालटाल दे रस्ते अगड़ी यात्रा लेई रवाना होए। इ'नें यात्रुएं च 4498 मर्द, 1991 जनानियां, 34 बच्चे, 140 साधु ते 21 साधियां शामल न। खराब मौसम करी श्री अमरनाथ यात्रा दी पहलगाम ते बालटाल दौनें रस्ते पर विघ्न पेआ। दूरदर्शन समाचार दे संवाददाता खुर्शीद पाडरू होरें दस्सेआ जे मौसम दी खराबी कारण तयशुदा समें दे बाद कुसै बी श्रद्धालु गी नुनमन पहलगाम ते बालटाल कैंपें थमां अगड़े जाने दी अनुमति नेईं दित्ती गेई। अधिकारियें मूजब दौनें रस्ते ते गुफा दे इलाके च नेकां थाह्रें अजें बी बरखा पवै करदी ऐ ते थाह्रै-थाह्रै रस्ते पर तलैह्ट होई गेदी ऐ। उआं संञा 5 बजे तोड़ी 18,271 श्रद्धालुएं पवित्र गुफा च दर्शन करी लैते दे हे। इ'नेंगी रलाइयै पिछले 16 दिनें च दर्शन करने आह्ले श्रद्धालुएं दी कुल गिनतरी 2,26,766 होई गेदी ऐ। आयुष मैह्कमे दी तरफा अमरनाथ यात्रुएं लेई बालटाल च मुफ्त मैडिकल कैंप लाया गेदा ऐ। इस कैंप च डाक्टरी मुआयने ते मुफ्त दोआइयें दे अलावा उंदी यात्रा गी सुखद बनाने दे जतन बी कीते जा करदे न। इत्थै बक्ख-बक्ख चिकित्सा पद्धतियें दे माहिर डाक्टर ते दूआ अमला तैनात कीता गेदा ऐ। इंटरव्यू ले रहे हैं किसी का। और इतनी दूर दूर से यात्री आ रहे हैं, उनको कोई प्रॉब्लम छोटी होती है, जो बड़ी होती है, उनके लिए जो ओपीडी उपलब्ध है। इससे बहुत सभी को राहत है और सभी के लिए बहुत अच्छी बात है। तो हमने यहाँ पे फ्री सर्विसेज रखी है यात्रियों के लिए। तो हमारे यहाँ सात-आठ स्टाफ यहाँ इस कैंप में है और इससे ऊपर भी केव के पास हमारा एक कैंप है सर। बाकी दवाई की कोई कमी नहीं है सर, स्टाफ पूरा है सर। उधमपुर शैह्रा दे नेड़ै दिब्बर थाह्रै पर तवी नदी थमां आप शंभू प्राप्त होए न। लोकें इसी भगवान शिव दा आशीर्वाद समझियै एह्दी पूजा शुरू करी दित्ती ऐ। मकामी लोकें मताबक पंज ध्याड़ै पैह्ला होई दी भारी बरखा बाद तवी च पानी दी सतह घट्ट होई तां एह् शिवलिंग नजरी आया। एह्दे थमां पैह्ले इस थाह्रा पर कदें बी कुसै गी शिवलिंग नजरी नेईं आए। मकामी लोकें दा आखना ऐ जे इत्थै मंदर दा निर्माण करने परैंत तौले गै शिवलिंग स्थापत करी दित्ता जाग। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज आखेआ जे भारत ते संयुक्त अरब अमीरात वैश्विक भलाई आस्तै किट्ठे रलियै कम्म करदे रौह्ङन। प्रधानमंत्री होरें एह् गल्ल अपने इक ट्वीट च आखी ते संयुक्त अरब अमीरात दे कल संपन्न होए दे अपने दौरे दा इक वीडियो बी जारी कीता। संयुक्त अरब अमीरात दे राष्ट्रपति शेख मोहम्मद बिन जायद अल नहयान हुंदी भारत दे चंद्रयान 3 दे सफल प्रक्षेपण दी टिप्पणी पर प्रतिक्रिया प्रकट करदे होई श्री मोदी होरें उंदा धन्नवाद कीता ते आखेआ जे चंद्रयान दी कामयाबी समूलची मानवता ताईं शुभ संकेत ऐ। प्रधानमंत्री श्री मोदी होरें फ्रांस दे राष्ट्रपति इमैनुअल मैक्रान दा बी धन्नवाद कीता ते आखेआ जे भारत ते फ्रांस दे सरबंध समें दी कसौटी पर खरे उतरे न, जेह्ड़े दौनें मुल्खें दे सांझे सुखने गी अगड़े बधा करदे न। श्री मोदी होरें फ्रांस दे राष्ट्रपति हुंदा वीडियो बी बारी परतियै ट्वीट कीता ते आखेआ जे ओह् फ्रांस दी अपनी हाल दी यात्रा गी म्हेशा चेता रखङन। भारती अंतरिक्ष अनुसंधान संगठन इसरो ने चंद्रयान 3 दे ऑर्बिट गी कल कामयाबी कन्नै उबड़ा चुक्केआ। एह्दे कन्नै हून चंद्रयान 3 जिस ऑर्बिट यानी रस्तै पर चक्कर ला करदा ऐ, ओह्दी धरतै थमां घट्टोघट्ट दूरी 173 किलोमीटर ऐ, जिसलै कि धरतै थमां ओह्दी बद्धोबद्ध दूरी 41,782 किलोमीटर ऐ। इसरो ने दस्सेआ ऐ जे यान ठीक चाल्ली कम्म करा करदा ऐ। चन्नै तोड़ी 42 दिनें दे सफर दौरान एह्दे ऑर्बिट गी 18, 20 ते 25 जुलाई गी कुल त्रै बारी उबड़ा चुक्केआ जाग। एह् यान 31 जुलाई ते 1 अगस्त दी मझाटली रातीं चन्नै आह्ली बक्खी चलना शुरू होग। एह्दे मगरा एह् यान चंद्रमा दे आलै-दुआलै 100 किलोमीटर दे दायरे च चक्कर लाग। 23 अगस्त गी सं'ञा 5 बजियै 47 मिंटें पर एह् यान बिजन कुसै झटके दे चंद्रमा दी सतह पर उतरोग। एह् मिशन पूरा होने पर भारत एह् उपलब्धि हासल करने आह्ला रूस, अमरीका ते चीन मगरा दुनिया दा चौथा मुल्ख बनी जाग। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होर औंदे मंगलवारें नमीं दिल्ली दे विज्ञान भवन च भूमि सम्मान 2023 प्रदान करङन। एह् सम्मान नौ राज्य सैक्रेटरियें ते 68 जिला कलैक्टरें ते उंदी टीमें गी प्रदान कीते जाङन। इ'नें सभनें डिजिटल भारत जिमीं रिकार्ड आधुनिकीकरण प्रोग्राम सभनें पैह्लुएं गी पूरा करने दा लक्ष्य हासल करी लैते दा ऐ, जेह्ड़ा प्रशासन दा केंद्र बिंदु ऐ। ग्रामीण विकास ते पंचैती राज मैह्कमे दे केंद्री मंत्री गिरिराज सिंह होरें दस्सेआ जे एह् समारोह राज्यें दे राजस्व ते पंजीकरण कर्मियें लेई बड़ा म्हत्तवपूर्ण होग, जेह्ड़े पिछले 75 ब'रें च अपनी शानदार कारकर्दगी लेई पैह्ली बारी भूमि सम्मान हासल करङन। केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें उधमपुर जिले दी मानतलाई थाह्रै 97 करोड़ 82 लक्ख रपेऽ दी लागत कन्नै बनाए जा करदे अंतर्राष्ट्रीय योग केंद्र दे कम्मै दा अज्ज मुआयना कीता। इस प्रोजेक्ट दे तकरीबन सभनें हिस्सें दा कम्म मुकम्मल होई गेदा ऐ ते उ'नेंगी खीरी शकल दित्ती जा करदी ऐ। परियोजना दा कम्म राष्ट्री भवन निर्माण कारपोरेशन आसेआ कीता जा करदा ऐ। केंद्री मंत्री होरें दस्सेआ जे चनैनी तसील दी खूबसूरत थाह्र मानतलाई च सरकार पासेआ बनाया जा करदा अति आधुनिक अंतर्राष्ट्री योग केंद्र तौले गै आम जनता ताईं खोह्ल्ली दित्ता जाग। मीडिया कन्नै गल्ल करदे होई उ'नें दस्सेआ जे इसलै इसी मुकदा रूप दित्ता जा करदा ऐ ते अगले किश म्हीनें च एह्दा उद्घाटन कीता जाग। It was established in 1957. Contractor is also here from Patel. हमें धन्यवाद करना है प्रधानमंत्री मोदी जी का। उनके ध्यान में जब ये लाया गया तो लगभग 30-35 वर्ष के बाद इस प्रोजेक्ट को, जो ब्रह्मचारी जी छोड़ गए थे, रिवाइव किया गया। और साथ ही साथ यहाँ पर आने वाले यात्रियों की सुविधा के लिए दो और निर्माण कार्य प्रारंभ किए हैं। एक तो नेशनल हाईवे नया, सुध महादेव चनैनी का नया नेशनल हाईवे, कभी किसी ने कल्पना नहीं की थी, यहाँ पे जहाँ सड़कें नहीं थी वहाँ एक नया नेशनल हाईवे निर्माणित होगा। और दूसरा इसी स्थान पर हेलीपैड। और मुझे लगता है कि अभी भी, अभी इसका हालांकि औपचारिक लोकार्पण नहीं हुआ, लेकिन उसके बावजूद भी यहाँ पर पर्यटकों का आना जाना शुरू हो गया। अपनी किस्मा दी एह् पैह्ली सुविधा अपर्णा आश्रम च विकसित कीती जा करदी ऐ। एह् आश्रम कुसै समें पर सुर्गवासी प्रधानमंत्री इंदिरा गांधी हुंदे योग गुरु धीरेंद्र ब्रह्मचारी हुंदा हा। इस परियोजना च सैलानी सुविधा केंद्र, योग ते ध्यान परिसर, वैलनेस स्पा, आयुर्वेद परिसर, इको हट्स, पॉली हाउस, हेलीपैड जनेहियां सुविधां मौजूद न। इस परियोजना गी केंद्र सरकार दी स्वदेश दर्शन स्कीम तैह्त मंजूर कीता गेदा ऐ। एह्दा मकसद हिमालय दे योग ते आध्यात्मिक ज्ञान गी बढ़ावा देना ते घरेलू ते विदेशी सैलानियें गी आकर्शित करना ऐ। केंद्री सेह्त मंत्री डाक्टर मनसुख मांडविया होरें आखेआ जे मुल्खा दे हर ग्रां च आयुष्मान चौपाल कायम कीती जाग। उ'नें आखेआ जे इ'नें चौपालें च आयुष्मान कार्ड बनाने दे अलावा डाक्टरी जांच बी कीती जाग। ओह् देहरादून च 2 रोजा स्वस्थ चिंतन शिविर दे समापन कार्यक्रम गी संबोधित करा करदे हे। केंद्री मंत्री होरें आखेआ जे जिस ग्रां च 100% लोकें दे आयुष्मान कार्ड बनी जाङन, उसी आयुष्मान ग्रां आखेआ जाग। उ'नें एह् बी आखेआ जे मुल्खा गी टीबी मुक्त बनाने लेई प्रधानमंत्री टीबी मुक्त भारत अभियान च लोकें दी हिस्सेदारी बड़ी लाभकारी होई सकदी ऐ। डाक्टर मांडविया होरें राज्यें दे सेहत मंत्रियें गी आग्रह कीता जे ओह् निक्षय मित्र बनने लेई लोकें गी प्रेरित करन। 2 रोजा स्वस्थ चिंतन शिविर दा आयोजन सेहत ते परिवार कल्याण मंत्रालय आसेआ केंद्री सेहत ते परिवार कल्याण कौंसल दे सैह्योग कन्नै कीता गेदा हा। बक्ख-बक्ख राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें दे सेहत मंत्री एह्दे च शामल होए। टमाटरें दी बड़ी मती मंगाई थमां लोकें गी राहत हासल करोआने लेई केंद्र ने रसोई च इक मुक्ख थाह्र रक्खने आह्ले टमाटरें दी बिक्री मुल्ल फी किलो 90 रपेऽ दी रियायती कीमत दे बजाए 80 रपेऽ फी किलो करने दा फैसला कीता ऐ। उपभोक्ता मामलें दे मंत्रालय ने अपने इक बयान च आखेआ जे मुल्खा दी 500 जरूरत आह्ली थाह्रें दा परतियै जायजा लैने परैंत एह् फैसला कीता गेआ ऐ। अज्जै थमां टमाटर 80 रपेऽ फी किलो स्हाब कन्नै बेचे जाङन। मंत्रालय ने एह् बी आखेआ जे सरकार आसेआ दखल देने परैंत टमाटरें दे थोक मुल्लें च कमी आई ते भारत सरकार उपभोक्ताएं गी राहत हासल करोआने लेई प्रतिबद्ध ऐ। भाजपा दे राष्ट्री अध्यक्ष जे पी नड्डा होरें अज्ज जयपुर च कांग्रेस सरकार खलाफ 'नहीं सहेगा राजस्थान' मुहिम दी शुरुआत कीती। एह् मुहिम पूरे प्रदेश च चलाई जाग। नड्डा होरें एह् मुहिम ते इक वीडियो बी जारी कीता, जेह्दे च महिलाएं खलाफ अपराध, सांप्रदायिक दंगे ते होर इ'यै जनेह् दूए मामले प्रदर्शित कीते गेदे न। आज वहां महिला उत्पीड़न चरम शिखर पर है, चरम सीमाएं, सारी सीमाएं पार कर रही है, सीमाएं लांघ रही है। ऐसे को मुंह तोड़ जवाब देना राजस्थान की जनता की जिम्मेवारी है। इसलिए अब राजस्थान की जनता नहीं सहने वाली है इस गहलोत सरकार को, यह भी हमको स्पष्ट संदेश देना चाहिए। राजस्व मैह्कमे दे सैक्रेटरी संजय मल्होत्रा होरें इनकम टैक्स देने आह्लें गी आखेआ जे ओह् अपने इस ब'रे दी रिटर्न तौले कोला तौले भरी देन, की जे वित्त मंत्रालय एह्दी खीरी तरीक 31 जुलाई गी होर अग्गै बधाने पर विचार नेईं करै करदा ऐ। खबरां देने आह्ली इक एजेंसी गी दित्ते गेदे इंटरव्यू च श्री मल्होत्रा होरें आखेआ जे मैह्कमे गी मेद ऐ जे इस ब'रै रिटर्न दा आंकड़ा पिछले ब'रे कोला बद्ध होग। पिछले ब'रै 31 जुलाई तोड़ी तकरीबन 5 करोड़ 83 लक्ख रिटर्न दाखल कीतियां गेइयां हियां। मोदी सरकार दे 9 ब'रे पूरे होने पर भाजपा पासेआ चलाए जा करदे 9 साल बेमिसाल अभियान दे इक हिस्से दे तौरा पर राज्यसभा दे सांसद गुलाम अली खटाना होरें अज्ज भटिंडी दे मकामी लोकें पासेआ आयोजित टिफिन पर चर्चा कार्यक्रम च हिस्सा लैता। इस मौके पर बोलदे होई सांसद होरें आखेआ जे भारती जनता पार्टी सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास च यकीन रखदी ऐ ते ओह् परिवारवादी ते जातिवादी पार्टियें थमां भलेआं अलग ऐ, जिंदा मकसद समाज च फुट्ट ते मतभेद पैदा करना ऐ। उ'नें केंद्र शासित प्रदेश च बेजमीन ते बेघर लोकें गी प्लाट देने दे सरकार दे फैसले पर सोआल पुट्टने ताईं नेशनल कांफ्रेंस ते पीडीपी पर दोश लाया। सांसद गुलाम अली खटाना होरें आखेआ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे योग्य नेतृत्व च भारती जनता पार्टी नमियें बुलंदियें गी हासल करा करदी ऐ। उधमपुर च बड़ी मती गिनतरी च लोकें भारती सेना दे सम्मानित सिपाही ते कृष्णा घाटी दे नायक सूबेदार कृष्ण सिंह होरें गी अज्ज चेता कीता। कृष्ण सिंह मेमोरियल वेलफेयर कमेटी उरलियां दे सदस्यें उधमपुर च सूबेदार कृष्ण सिंह हुंदे स्मारक पर श्रद्धांजलि भेंट कीती। सूबेदार कृष्ण सिंह होरें गी भारत सरकार पासेआ 1948 च मरणोपरांत वीर चक्र कन्नै सम्मानित कीता गेआ हा। मीडिया कन्नै गल्ल करदे होई रिटायर्ड एसएसपी महादीप सिंह होरें आखेआ जे इस कार्यक्रम दा मकसद इस गल्लै गी यकीनी बनाना ऐ जे साढ़े सिपाहियें ते उंदे परिवारें दे सर्वोच्च बलिदानें गी भुलाया नेईं जाग ते राष्ट्र दी सांझी चेतना च उ'नेंगी बनकदी थाह्र हासल होऐ। सूबेदार कृष्ण सिंह जम्वाल, जिन्होंने 1948 में 15 और 16 जुलाई की मिडनाइट को एक पाकिस्तान द्वारा कैप्चर की गई पिकेट को खाली करवाते हुए जो शहीद हुए थे, उन्हीं की याद में आज हम पूरी सोसाइटी यहाँ, जिसमें एक्स सर्विसमैन लीग है, एक्स सर्विसमैन विश्वकर्मा सभा बख्शीनगर पासेआ अज्ज दिलै दे रोगें सरबंधी इक मुफ्त कैंप दा सरिस्ता कीता गेआ। इक प्रमुख मैडिकल संस्थान च दिलै दे रोगें सरबंधी विभाग दे प्रमुख डाक्टर सुशील शर्मा होरें कैंप च अपनी मुफ्त सेवा प्रदान कीतियां ते लोकें दी मुफ्त जांच कीती। तकरीबन 300 लोकें कैंप च आइयै अपनी जांच करोआई। कैंप दौरान मरीजें आस्तै मधुमेह दी जांच ते ईसीजी दी मुफ्त सुविधा बी उपलब्ध करोआई गेई। विश्वकर्मा सभा बख्शीनगर दी समर्पित टीम ने अनथक जतन करियै कैंप गी सफल बनाया। अवेयरनेस प्रोग्राम जो हम करते हैं कि किस किस्म की फैक्टर्स को देखा जाए और किस किस्म के फैक्टर्स को ठीक किया जाए। जम्मू कश्मीर पुलिस आसेआ पुंछ दे गौरमेंट डिग्री कालेज च बहुभाशी मुशायरे दा आयोजन कीता गेआ। एह्दा मकसद युवाएं दी शक्ति दा ते पुंछ दे ग्रामीण युवाएं गी प्रतिभा दस्सने दा मौका उपलब्ध हासल कराना हा। सैकड़ां बद्धे मकामी लोकें, वकीलें ते मीडिया दे कर्मियें इस कार्यक्रम गी दिक्खेआ, जेह्ड़ा कोविड दे दिशा निर्देशें दी पालमा करदे होई करोआया गेआ। जिला विकास परिषद दे अध्यक्ष तंजीम अख्तर होर इस मौके मुक्ख अतिथि हे। मुशायरे च 15 थमां मते शायरें हिस्सा लैता। अपने स्वागती भाषण च पुंछ दे एसएसपी विनय शर्मा होरें हिस्सा लैने आह्ले युवा शायरें दा आभार व्यक्त कीता। उ'नें मकामी लोकें ते शायरें कन्नै गल्लबात बी कीती। शोपियां गी रजौरी पुंछ जिले कन्नै जोड़ने आह्ली मुगल सड़क अज्ज रत्तां छंब कच्छ पस्सियां पौने करी बंद होई गेई। जिला प्रशासन पुंछ ने लोकें गी सलाह दित्ती ऐ जे ओह् मुगल सड़कै दी हालत गी ध्यानै च रक्खियै उस पासै सफर करने दी योजना बनान। ट्रैफिक विभाग दे डीएसपी नवाज अहमद चौहान होरें दस्सेआ जे सड़कै थमां मलबा हटाने दा कम्म किश समां लग्गग। उ'नें अज्ज चिरें संझा बजा कल बडलै तोड़ी सड़क खोलने दी मेद प्रगट कीती। डोगरी खबरें दे इस बुलेटिन च बस इन्ना गै। आज्ञा देओ, नमस्कार।